सद्गुरु सेवालाल महाराज की जय। सती सामका माई की जय। याडी मर्यामा माई की जय। गोर छा गोर करिया। गोर छा गोर करिया। मुई माटीन सर्जित करिया। मुई माटीन सर्जित करिया। सद्गुरुरो हेत पुरो करिया। सद्गुरुरो हेत पुरो करिया। गोर छा गोर करिया। गोर छा गोर करिया। मुओ मलक सर्जित करिया। मुओ मलक सर्जित करिया। सेवालालेरो हेत पुरो करिया। सेवालालेरो हेत पुरो करिया। गोर छा गोर करिया। गोर छा गोर करिया। मुओ मलक सर्जित करिया। मुओ मलक सर्जित करिया। सद्गुरुरो काम पुरो करिया। सद्गुरुरो काम पुरो करिया। करा गोर कुळीरी जीत। करा गोर कुळीरी जीत। बोलो सेवालालेरी जीत। बोलो सेवालालेरी जीत। करा सद्गुरुरी जीत। करा सद्गुरुरी जीत। करा गोर कुळीरी जीत। करा गोर कुळीरी जीत। बोलो सेवालालेरी जीत। बोलो सेवालालेरी जीत। करा सेवालालेरी जीत। करा सेवालालेरी जीत। करा गोर कुळीरी जीत। करा गोर कुळीरी जीत। बोलो सेवालालेरी जीत। बोलो सेवालालेरी जीत। करा सद्गुरुरी जीत। करा सद्गुरुरी जीत। जय गोर, जय सेवालाल। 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 धोळी लागी रे ती तन छाया बेटो सेवा। उभी धनिया अरज करता देवा। तलवारेर गंज पडेचा बोल मर्यामा। सेवा बाया यू कर बोला लढाई। गोरुम जन्मो पोर्या तारा, मुई माटीन सर्जित करेरो, गोरुन केसु लानाई मोरायरो बेडो वटायवाळो सद्गुरु सेवालाल। गोर वेवाट, गोर शिकवाडी जतन करन आपणे ताणी लहान पुचायवाळ। अन हेन चलेगे जको नायक नायकण, कारभारी कारभार, नसाबी नसाबण, डायसाणी डायसाणी, वचारीन आपणेन दनिया दकाळन आते ताणी लहान पुचायवाळ, याडी बापेन हर्द करन। याडी बाप, भेन भाई, सगा सेड, गणगोत, लावा लष्करीना, गोर शिकवाडी गावण्या प्रेमचंद रामावतेरो। जय सेवालाल। जय सेवालाल। गोर शिकवाडी एक सामाजिक चळवळ छ। से गोरुरो हित धेनेम लेन, गोर कुळीर विचार करन, गोर शिकवाडी लारेर 10 वर्षेती नाळी नाळी कार्या घडान लाई छ। लारेर 10 वर्षेमा गोर शिकवाडी गोरु सारू काई काम किदी अन आंग काई करेवाळ, येरो लेखा जोखा हिसाब आपण से गोर बेन भाईन मालम हेणु करन। सात राज्येर 7000 गोर नंगरीर गोरुन बलान गोर मळाव लेम आयो छ। स्वतंत्र भारतेर 64 सालेमा गोरुर हालत काई छ? नाळी नाळी मलकेमा नाळी नाळी नामेती ओळख छ। देश पातळी प गोरुर वळख खतम हेती जारी छ। अजेस लंगो नाळी नाळी मलकेर गोरुर मळा बेठेन गोर कुळीर विचार केन। आजे तोणी गोरुरो हित ठराय कोनती। अरे करन, गोर शिकवाडी वडीती नाळी नाळी मलकेर मळा भेट करन, ए से वाते पर खल करेवास गोर मळाव लेम आवरो छ। चालो सोयरी तेनी वेळा रे गोर भाई, कुळी राजा केला भेळा रा। चालो सोयरी तेनी वेळा रे। अरे वा। मोहताज किदे। अरे वा। असी हालतेम गोरून काय रे? एके ठकाणा भळेन येळा कोनी मळी, येळा कोनी। येळा कोनी मळी जना। हा। ए 64 साल वेन चले गे स्वतंत्र भारतेन। कात पडे काई करा रे कळो कोनी गोरून। वा, वा, वा। गोर केन कोनी मळाय बराबरीरो मान। अधिकार गंजाय राई रे। वा भाई वा। चालो सोयरा चले। बोलो, बोलो। स्वतंत्र भारतेर 64 साल हेन चले गे। चले गे रे, चले गे। तरी यात केनीच काई मालम छेनी। मालम छेनी रे। का तो हम गोर आज भी घेरी निंदेम लेरा लेरे छा। सुतेले रे छा रे। जागे हुए कोनी। उंगरे छा रे। गोर केन बराबरीरो मान मळाय कोनी। हा, हा। जताय कोनी। हा, हा। पण मार गोर भेन भाईयो, हा। अब हक अधिकार मळायेर गजायेर वेळा आवगी छ। जना एके जागा आतोणी भळा अन गोरूरो लोई जगाडा लोई। माळे भाळे कोनी कारण येगे घाळेला। काळो कोनी कायाला कुएरेला। घडी घडी मळे भळेरा भूलते गे कला। सांभळ घालेन वेजाओ गोरा। अरे भाई वा। बोलो, बोलो। शाबास। अतरा दनेम हम मळे भळेर छोड दिने छा। छोड दिने रे, छोड दिने। कारण मार गोर भेन भाईयो। हा। घणे घणे येला वेगे छ। वेला, वेला वेगे रे। ये येला कू अन का हेगे? का हेगे पिला? केनी कळोच कोनी। केनारी काई वाते धुंडन दिटे तो। हा, हा। गोरूर शिकवाडी वहिवाट जाणन। हा। लिदे तो काईक तरारी शिकवाडी मळच। मळच रे, मळच रे बा। पण हम घडी घडी मळे भळेर कलाच भूल गे छा। अलग अलग वाते बेटे छा। जना मार भेन भाईयो। हा। अब तरी एके जागा भळताणीन समळ घाला, समळ। वाते जाळन लेला, जाळन। एके जागा भळिया तो विचार करिया। घडी घडी भळताई विश्वास बढा। वा, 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 वा। कल करन भेन माई काई तो ठेरा। काशीनाथ केरो वाचारा जाओ रे। बोलो भाई, बोलो। चलो सोयरा जेली। मार गोर भाईयो। हा? आपण जते सलगू एके जागा भळिया कोनी, वते सलगू हमारो विश्वास बड कोनी। वा रे वा वा। कारण विश्वास बढाये वासा घडी घडी भळणू लागिया। भळन वाते पर खल करणू लागिया, खल करणू। कारण केम आवच का? काय रे? जते ताणीन आपण कुण छा? हा। आपण काई कररे छा? काई कर सका छा? करतोणी वतावा अन जतावा कोनी, वते ताणीन आपण, हा, वळख वेवाळ छेनी। वा रे वा। का कोई खबर लेवाळ छेनी। छेनी रे, छेनी। कारण काई ठेरावास, काई करेवास, वचार जाणेवास, एके जाग भळते आवा। आवा रे, आवा। तो आपणे बना सदगुरुरो काम कुण करेवाळो छ? कुण नाम लेवाळो छ? कुण लेवाळो छ रे, कुण लेवाळो छ बा? आपणे गोरूरे नगरीमा गोरूरे। चालो सोयरी चली। जना असी हालतेम गोर कुळीर वचार कुण करेवाळो? सद्गुरु सेवालालेर वचार। हा। करणी कुण समजन लेई चाय? अरे। अन कुण काम करी चाय? ए पर चिंतन करे वेळ आवगी छ। कहा तो। हा। कोई गुंगा गाडी बंगलामा। हा। कोई पाडेलो खुर्चा घरीमा। हा, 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 हा। कोई सत्ता करावारी धाम लेलो। अरे भिया। कोई गोर बंगलामा गाडीमा अडकन पडेछ। हा। तो कोई लोकुर चाकरीमा जोडा वटायमा अडकन पडेछ। तो कोई वारी, सप्ताह, भंडारो, जप तप, धाम करते बेटेछ। अरे वा वा। असी हालतेमा गोर कुळीर कुण हित करेवाळो छ? जना। हा। कोई वटारे जोडा लोकुरा। हा। स्वाभिमान भुलागो गोरूरा। अरे बाई, बा, बा, बा। चालो माटीम सेवारो काम रे। अरे भिया। से दुनियामा गोरू सरीको स्वाभिमानी माणस दुसरो कोई छेनी। छेनी रे छेनी। पण सोतार वळख न करता लोकुर जोडा वटायमा, लोकुलार घिसायमा मजा वाटरी छ। अरे वा, वा, वा। ओती सेवालालेर करणी, अरे मटी मोल चली जारी छ। वा जारी रे, वा जारी बा। सेवालालेर वचारेन भुले। हा, हा। नाळी नाळी माते मगाल मेले। बोल बाई, बोल, बोल, बोल। नगरी राय चाले गाले। अरे वा, अरे वा। सद्गुरु सेवालालेर वचार। हा। बजाळेम लायर बजा। लोकुर सिकलेन मातेम नाळी नाळी वचार घालन। हा। आपणे तोरेम डगरे हिंडरे छा। अरे वा। जना गोरूरी नंगरी नंगरी री कोनी, तो से गाम ही चाले छ। अरे वा। अरे जना भायारी करणी कुण बजाळेम लावळ छ? कुण रे बा, कोई लायनी। मामा मुसलमान की जान दे। हा। ओ बाड़ा ए काई गोर कुळीना। वा, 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 वा। ओ तो करे ओ नूरो काम रे। अरे भिया। गोर कुळी हिते सारू। हा। कुण काम करे बा? बामण, मुसलमान, ख्रिश्चन, जैन, पाटील, देशमुख काजी कुण? वा रे वा। अरे कोईच कोनी। हा? दुसर तिसर लोक कोईच कोनी। या, अरे कोई करी भलो करते तो सरलोक आपणे गोरूवास झुरते तो आपणेन काईच करेर गरज कोनी पडती। वा रे वा। आपण आपणो बढावो रे माना। आहा। मत गमाओ गोरूरी जाना। वा, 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 वा। प्रेम केरो माता बाळो गुलाम रे। अरे भिया। कोई केरी सारू करेनी तो आपणेन हरेक तराती वाते समजन लेन काम करणो लाग्या। वा रे वा, वा, वा। सद्गुरु सेवालालेर वचारे सारू। हा, हा। गोर कुळीर हिते सारू कतोच आपणेन आपणे हिते सारू। सक समाधान मान हाक अधिकारे सारू। स्वाभिमान टकान रकाडे सारू काम करणो छ। वा, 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 वा। हा। हा। तो आपणेन सेवालाले शिवाय कोई पूछेनी। अरे दुसरे तिसरे नामे पर कोई ओळखेनी। ओळखेवाळ कसेन रे? तो सेवालालेर नामेतीज आपण गोर ओळखो छा। मोठो वेजा रे। अरे जना आपणे शिवाय वरो काम कुण करेवाळो छ? कुण करेवाळो छ रे? कुण करेवाळो छ? करतोणी आओ। आओ। भेन भाईयो, अरे से मळभळन केरी वाट देखा मत, केरी आशा करा मत, केरी भरोसे पर बेटा मत। हा, हा। आपण गोर छा। हा। गोर करणो आपण सेरी जिम्मेदारी छ। कहा तो गोर कुळीरो दिवो बलाई जारो छ। अरे वोन चेतावा। हजारो सालेती जतन करन लाय जको बोली छुटती जारी छ। आहा। एक शब्द तो नवो तयार किदे कोनी, पण आवडी मोठ मिठास बोली, अरे लखे पडेवाळ गोर मात्र डुबायन निकळे छ। आहा। असी कैक तरारी वळके डुबती जारी छ। वा रे भाई। वोन मत खुंदाव। आहा। अरे वो आपणेन हाक देरी छ। हा। वोन बचालो। नांगरी नांगरीती आपणी कळाय। अरे वा। गोर कुळीरा गोरकेन बळाय। बोल भाई बोल। कत कुपडे वोन जगाओ, चालो। गोरा कुळीरो वलारो। आहो। गोर कुळीर केन नगरी नगरीती निकळा। आहा। एके जागे भळा। भळेर छ। अरे आजेर हालते पर विचार करा। हा। एकमेकेर आत्मविश्वास बढावा। शाबास। अरे जगावा एकमेकेन। हाव। जना आपण आगल बगल ध्यान न देता। हाव। आगे पाचेरो विचार न करता। हा। आबे तोणी जू जगते आये, जू जगते रिया तो आयेवाळे दन आपणे सारू गोर कुळी सारू घणे भला दन आ सकच। वा रे भाई वा। गोर कुळीरो वलारो। गोर कुळीरो वलारो। आंध्रा, कर्नाटक, छत्तीसगड नाय। अरे वा। मध्य प्रदेश, राजस्थान नाय। बोलो, बोलो। गुजरात, महाराष्ट्र भळन आओ, चालो। गोर कुळीरो वलारो। आंध्र प्रदेश, वा। कर्नाटक, छत्तीसगड, मध्य प्रदेश, हा। राजस्थान, वा भाई। गुजरात, हा। अन महाराष्ट्रेर 7000 गोर नगरी माईर गोर भेन भाईमा। अरे भाई। एके ठकाणे पर भळन। अरे, हा। गोर कुळीरो दिवो चेतायेर छ। चेतायेर छ। 15-16 ऑक्टोबर घ्यारे नाय। हा। से मलकेर गोर भळ नाय। बोल भाई, बोल, बोल। गोर कुळीरो खल कराया हो, चालो। गोर कुळीरो वलारो। गोर कुळीरो खल करे वास। हवा। सद्गुरु सेवालालेर करणी वजाळे मजाय वास। हवरे भिया। 15-16 ऑक्टोबर 11 ना। हा। से मलकेर गोर भेळा जावा। हा। कहा? कावा? तो आपणो आता कोई खल करेवाळो छेनी। आपणो आपणेनच विचार करणू लागेवाळो छ। हवा। जना गोरकेन से जना भळिया। अरे भाई वा, वा, वा। गोरकुळी। बढिया, बढिया। सेवेन जबाबदारी वटाया जनात। हा। अरे गोर कुळरो वलाई जारो जको दिवो। हाव। पेटे वाळो छ। जना आपण से गोर भाई एके लोई पाणी छा करन। हा। अरे हातभार लगाओ करन केरो तू भ्या। काई? गोरा कुळीरो वलारो दिवो। गोरा कुळीरो वलारो दिवो। गोर शिकवाडी गोर कुळीन वजाणेम लायवास, गोर कुळीन न्याय मळान देवास, सेवालालेर बोल खरो करेवास, मुओ मलक सर्जित करेवास निकळीच। कतो आजेस लंगू जे कोई किदे कोनी, ऊ गोर शिकवाडी करेवाळ छ। देश पातळी गोर केन गोरूर काई हालत छ, गोर केन काई वळख छ, कोई जताय कोनी क वताय कोनी। बक्कळ से गोरू कन पिसा, पद, बंगला, घाडी घोडा छ, पण ओ आपणे आपणेमच गरक छ। गोर केन कनी वचार किदे काई, हम लायकीर छा, ई वात वताय जताय काई, हमारे सारू आत कोई लडेवाळ छेनी क कोई झुरेवाळ छेनी, क गोरून हाक अधिकार मळान देवाळो छेनी। स्वतंत्र भारतेर 64 सालेम ये तरेती कोई वचारच किदे कोनी। करन मार गोर भेन भाईयो, आपणो आपणेनच वचार करणू लाग्य, बेसन खल करणू लाग्य। का तो आतो जेर जको देखरेच, जना आपण आतो कुण छ, एरे सारू आपकेरी वाट देका मत। आपणो छ कुण आत, आपणो छ कुण, जेर जको देखरे, आपणो छ कुण। अरे वा। ए, आपणो छ कुण आत। ए, आपणो छ कुण आत। ए, आपणो छ कुण आत। ए, लदणीती जगाए आपणा जिनगानी। आहो। घालू वाटते घाले उपरेती पाणी। ए वा रे भाई वा। तेरे जिम्मत बगल ओला बानिया। बोलो, बोला। ए नवाए सारू केरे छाए खामो। ए आपणो छ कुण आत। गामेवाळ राज करेवाळ। अरे लोकवडीती आपणे सोबत कसे तरार खेळ किदे। हा? एके गामेती दुसरे गामेन जात होणा। अरे बाबा। पोलीस पटल्यार हाकम लेणो पडतो तो। पडतो तो रे। अरे वाटे तो उचेती पाणी घाले, उचेती पाणी घालन छिपे कोनी दिने। हा, हा। पण आप नवाय सारू अन रबाय सारू आपण से एक छा करन केरेच। हा, हा। जना। हा। जलमेती गुन्हेगार। वा रे भाई वा। नाम ओळखाय। आहो। लारे काळेम चोरी करेल। शाबास। वो तो लगाए। वा रे भाई वा। मलक मलक फरतू वाळा। हवा, हवा। वाट वो आडाए। शाबास। लगा दिने कानेन पगेर वो धूळा। ए आपणो छ कुण आत। इंग्रजेर काळेम जलमेती गुन्हेगार करन नाम लखाय। अरे बाबा। चोरी कती हेगी तो कुणसे न कुणसे गोरून पकडन ले जावा। ले जाव रे। अन मलक मलक फरतू वणा। अरे गोरूरी वाट अडाय। हा, हा। अन आप सता हलके हेटेर समजच। हा। पगेर धूळ काढेन लगा मेलेच। हा। ते लोकूर शिकतानी समज रे आपणा। वा रे भाई वा। लोकूर महाराज बाबा बाबीर। आहा। अरे नावाळा। बोलो, बोलो। आज केरे नेता पार्टी। शाबास। संघटना बाळा। वा भाई वा। करन वो खरा लागे। ए आपणो छ कुण आत। आपण वहिवाट छोडन, अरे लोकूर सीख लेतोणी। हा। लोक जू शिकाय, जताय, वताय जू। हा। कती बी गोंडा घोळते। अरे वा। बापू, महाराज, बाबा, हा, हा। देवी, अम्मा, दीदी माई गुंग छ। गुंग छ बापू। अरे वो तरार काई गोर भाई नेता, पार्टी, संघटना से आपणेरच केते। तेच रे। समजते वनु जोडा वठाय मा, हा, हा। लार लार घिसाय मा गरक छ। अरे वा, वा, वा। समाधान मानते छ। हा। जना ये लोक, अरे साकड्या करन नुण खरा नाकरे छ, जना। पाडरे भुलाडी लोक, ए देख या पाळेला, आपण सायकेन सतारे चासेना। वा रे भाई वा। तो हाल कोई, ए पूछे काई आना। बोलो, बोलो। इदे कोनी भलो आबा करे वाळो कोण? ए आपणो छ गुण याद, आपणो छ। लोक नाळी नाळी घणो काई शिकाते। वा रे बाबा। भुलाडी पाडते। हा। आपण से एकच छा केते जताते छ। खरंच, खरंच। अरे जना ये एक एक केवाळ स्वतंत्र भारतेर 64 साल डगर जायर बाद। अरे वा वा। गोरूर हालत कोई पूछेन आय छ काई? आय कोनी रे, आय कोनी। अरे कतेसी गमागे। हा। अतरा दने मा गोरूरो भलो करेवाळो एकही चोट्टा आयो कोनी। कोनी रे कोनी। अरे पछ आब काई भलो करेवाळ छ? हा। करणा केर छ। मना के अधिकार। वा रे भाई वा। कोनी वचारे। हाव। सगळा मी मानका कोनी शिकारे। बोलो भाई। स्वर्ग नरकेर वाते माई, वो तो गुतारे। हा, वा रे वा। काशीनाथ केरो आबा आफळो छ। आफळो छ, कुणियात आफळो छ। मानहा का अधिकार कुण मळाणू लागच? अरे सके मारामे म कुण झगडू लागच? हा। ए वाते शिकारे कोनी। शिकारे कोनी। पण जीवतापणे मरेर बाद सरगेम जायेर वाट मात्र शिकाना करे। शिकाना करत रे। जना गोर कच। गोळन घी खेटो तो आंगेरो जलम कुण दिटो? हा। जना काशीनाथ नायक केरे छ। अरे आब आपणो धुंडा कहा तो। आपणो छ गुण। केंद्रशासित प्रदेशेम गोर छ करन काचा। गोर केन वळकावचा करन, गोरूरो गोरपणो टकान रकाडेवास, जतन करेवास, जताय वतायवास, उठो, जागे हो। शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, धार्मिक, राजकीय, वैचारिक, सांस्कृतिक ठकाणेम हिंसो वेटो मळायवास तयार हे जाओ। कहा तो गोर कच, मांगन मळीच मळी तो भीक मळच, हाक अधिकार मळेनी, हाक अधिकार मळवू लागच। ई वात गोर शिकवाडीन कळगीच। करनस मार गोर भेन भाईयो, गोर शिकवाडीर काम करणूच करणू छ। ई वात धेनेम लेन आप तरी विचार करो। घडी घडी एके जाग भळते रो, वाते परिया बेसन खल करो। चालो उठो रे, जागा उठो गोरा भाई। गोरा कुळी रे, बेसा मळावे रे माई। चालो उठो गोर भाईयो। उठो रे, उठो। अरे जागे हो। हा। गोर कुळीन न्याय देवास चालो। हा। घेरी निंदेमा सो मत। अरे एके ठकाणा आतोणी भळा। भळा रे तो। नांगरी नांगरी रा नायक कारभारी। हा, हा, हा। सगा सेवागण गोता स्वामी। धेनेम लान दिने। हा, हा। हरेक गोर नगरीर गोरून गोर कुळीर हितेर हसाबेती। हा। काई वाते धेनेम लान देम आयो। आयो रे। हा तो। एके लोई पाणी रा। हा। ए गोरा भाई। वा ए बाई, वा, वा, वा। नाता गोता रे गोर नगरी रे माई। हा। सेवारी करणी लेला। वा, वा। देने रे माई। हा। एके जागा भळन विचार करा भाई। जावा रे। अरे भिया। आपण से गोर कुळीर छा। खरे छा। गोर केन वळखाचा। हा? जना आपण से एके लोई पाणी छा। खरे छा। नाता गोतार छा। हा? करण असा करेम आवरी छ। वा, वा। का गोर मळाव गोरूमा भळे सारू, गोर कुळी सारू, गोरू सारू कतोच आपणे सेरे सारू छ। सद्गुरु सेवालालेर वचारे सारू। हा। गोर कुळीर हितेर छ। वा रे वा, वा। करणच मार गोर भेन भाईयो। हा। अरे एके जाग भळा वचार करा। करा रे, करा। बेसन खल करा। हा। अन आपणो गोरूरो धर्म जगाडा। हा। चालो उठो रे। तू कुणसे दुनियामा पाडो, गोरा आपणो धर्म जगाडो रा। हा, हा। कुणसे दुनियामा पाडो, गोरा आपणो धर्म जगाडो रा। हा, तू कुणसे दुनियामा पाडो, गोरा आपणो धर्म जगाडो रा। कुणसे दुनियामा पाडो, गोरा आपणो धर्म जगाडो रा। चमड घालन धेन देन दिटे तो। हा, हा। अरे एके वडी हानु दकावच। काय रे? का आपणे आगल बगल आंग पाच वर पर सेर सेत लोक आपापणे धर्म जागृती, समाज जागृती काम करतो दकावच। दकावच रे। हरेक तराती जेर जको देख रे। हा, हा। असो हेतोणीन। हा। आपण कुणसे दुनियाम पडेचा। अरे वा वा। येर खबर छेनी। हा। जना। हा। जेरो जको हित करे कुळीरो। बोल बाई बोल। कोनी कळो तेरे जाते धर्मेरो। हा, हा। अब गोरूरो लोई जगाडो। गोरा आपणो धर्म जगाडो रा। तू कुणसे दुनियामा पाडो, गोरा आपणो धर्म जगाडो रा। आगल बगल जेर जको कुळीर हित धेनेम लेन। वा रे वा। विचार करते न काम करते छ। करते जेर जेर देख रे रे। दुसरी वडी आपणे गोरूम हानु दकावच। हा। का हम गोर विचारच कर रे कोनी। हा। कहा तो हमारो मातेर किल्ली लोकू कन छ। हा, हा। जना आतेरो जाते धर्मेरो खेळ काई छ। वा रे वा। अरे कळोच कोनी। हा। पण मार गोर भाईयो। रागो जाव रे। अरे अब गोरूरो लोई जगाणो लागिया। हा। ओती गोर कुळीरो हित पुरो हिय। वा रे वा वा। कोनी करो रे गोरा कुळीरो। हा, हा, हा। जिला केसारो जीतू लोकुरो। वा वा ये वा वा वा। दारू करारो जगाडो। गोरा आपणो धर्म जगाडो रा। तू कुणसे दुनियामा पाडो। गोरा आपणो धर्म जगाडो रा। गोर कुळी हित गरज धेनेम लेन समळ घालन कोई काम करतो दकारो कोनी। वा रे बाबा। पण लोकूर हित करते। वा रे। लोकून मोठो करते, लोकूर झील खेचते, लोकुलार घिसाते, लोकुलार झगडो करते दकावच। हा। अरे मार गोर भेन भाईयो। वा रे बा। अरे कतराक दन झील खेच्या। कतराक दन रे। कतराक दन लोकुलार घिसाया। हा, हा। कतराक दन लोकू सारू झगडो करतो बेस्या। वा रे वा। जना गोर कच। काय कच रे? काळो दोरा गाठ गटेलो, वलटे पडगे फासा। अरे गोरू सोडन को करेवाळ, विचार करेवाळ। हा, हा। अरे छाणन पाणी पियेवाळ छा। आज काय पडे जेन वाट बतायेवाळ छा। हा। पण आजेर घडीमा, अरे लोकुर जोडा वटाते, लोकुर लार फरते, लोकुर लार घिसाते, लोकुर हसाबेती, लोक शिकाय, बताय, जताय जू। हा, हा। अरे मातेम घोळ करन जगते, वागते, मानते आये। तो आयतो घोडो घरेम घाल रे छा। वा रे वा, दुसरून मोठो करते बेटे छा। आणि ये वाते जाणे सारू, हा। समजे सारू, स्वाभिमान जगाय सारू, हा। आत्मविश्वास बढाय सारू, अरे घडी घडी वळते रा। वा रे वा, वा, वा। कोनी जाणे रे हिता गोरूरो। बोल बाई बोल। विचारेती घाम चाले जारो। हा, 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 हा। अब गोरूती गोरून जोडो। गोरा पडो दरवाजा गाडो रा। तू कुणसे दुनिया मा पडो, गोरा पडो दरवाजा गाडो रा। आपण गोर कुळी रेन भी गोर कुळीर हित जाणे कोनी। वा रे वा वा। कतोच आपण कुण छा? कुण छा रे? अरे आपणो आधार काई छ? हा, हा। स्वतंत्र भारतेमा आपण कत रेन चावते ते? हा। अन कत छा? वा रे वा वा। आपण हालत काई छ? हा। कहा छ? कात रे? काई कळणू गरजेर छ। हा, हा। अरे आपण कत मातो नवाई चाय। आपणेन लोक कू लुटरे छ, फसारे छ। सद्गुरु सेवालालेर विचार करणरी काई र? वा रे बाबा। सद्गुरु रेगो जको काम पूरो किदे तो काई हिय? काई वे रे समजो कोनी? आपण काई काई कर सकाचा? हा, हा। अशी कैक वाते जाणे कोनी। वा रे वा वा वा। जना वचारेती आपण घणे घणम घणम चले जारे छा। जारे छा, जारे छा, अन घणम जाते छा। हा, हा। जना अशी वाते पर खल करा। अरे गोरून गोरूती जोडा। हा, हा। कुळी धेनेम लेन काई वाते ठेरावा। वा रे वा। जना जागो। हा, हा, जावो रे। सेवालालेर छ घोर मोठी। हा। फेको काढाना रे आडकाठी। बोल बाई, बोल, बोल। माते करेरी कलम काढो। गोरा पडो दरवाजा गाडो रा। कुणसे दुनिया मा पडो, गोरा पडो दरवाजा गाडो रा। आपण गोर सेवालालेर छा। हा? अरे वा छा। अरे वा। कहा तो गोर कच, समदरेर परबी मलाळ छ। ए बा। अन सेवालाल गोरूरो देव छ। हा। जना ई वात धेनेम न लेता। अरे कोई वारी कररो, सत्संग कररो, कोई प्रवचन, कीर्तन, जप तप कररो। हा। दुसरेर झेंडा आपणो छ करन, अरे वटाई हिंडरो। हा। लोकुन मोठो कररो। वा रे वा। मत गोर कुळीर विचार कुण करिया? कुण करवाच रे? अरे कुण करी चाय? हा। जना गोर भेन भाईयो, अरे आडकाठी काढन फेको। फेको रे फेको। अन माते पर या लागी हुई कलम वकडन फेको। हा। गोरे बना गोर केसुला नाई कुम वराय। वा रे वा, वा, अरे वा। मो मलक कुण सर्जित करिया? हा। लोकुरी वाते करणू कतो। हा। अरे सद्गुरु सेवालाले सोबत खोटो पळन लबाडी करणू छ। वा रे वा, वा। जना गोरूरो, नगरीरो, हमारो सद्गुरुरो विश्वास तोडो मत। वा रे वा। अरे गोर कुळीती सद्गुरुती बेईमानी करो मत। बेईमानी कनाईच तारेनी, इमानत आखरीन तारस। जना आपणेन केरी आशा करे बना। अरे आपणे कुळीर काम करे वास घडी घडी एके जागे भळते रा। करन। तू कुणसे दुनिया मा पडो, गोरा पडो दरवाजा गाडो रा। तू कुणसे दुनिया मा पडो, गोरा पडो दरवाजा गाडो रा। चालो, चालो रे, गोरा बाई, चालो जा रे। गोर शिकवाडी रे, माळ करून एके ठकाळे प बेसन। हा? काई तो वाते जाणा वाते। नगरी नगरीमा कावाचार पसारे जगारे गोरून। वा रे वा वा। नाळी नाळी कार्या। अरे पिला। लारे गडाल वो मलके मलके। देख रे। बाबा, गोर शिकवाडी लारेर 10 सालेती नाळी नाळी राजेर कंभरती। वा रे वा। 7000 गोर नगरीमा जान सद्गुरु सेवालाल नामेर भोग लगान वचार का पचारे। वा रे वा, वा, वा। गोरून का जगारे। वा रे। तालुका जिल्हार ठकाळ नाळी नाळिया कार्या का घडान लारे। वा, वा, वा। नाळी मलके गोरूर गोर मळा भेट का लेरे। का लेरे? ए से वाते जाणे सारू। हा। एके जाग भळा, एके जाग। गोरा कुळीर वाते का कर रे गोरून जगारे। हा, हा, हा। आपण आला। अरे। कदेने मला रे समळ घाल रे। ए बारे। सेना बलावा रे। वा रे भाई वा। हा, हा, हो। गोर शिकवाडी, गोर कुळीर वाते का करेच? हा, हा। ते मलकेर गोरून का जतारे? वा रे वा। अन जता ते का फररेच? मार गोर भेन भाईयो, स्वतंत्र भारतेर 64 साल डगर जायेर बाद। बाद भी। आपण काई हाल छ? अरे पुछेर बात छे रे। ई वा धेनेम का लादे रे? हा। वातेत समळ घालेन का लगा रे? वा रे वा। ये वात जाणे सारू। हा। एके जाग भळा, एके जाग। गोरखेन आपण भळिया काई काय गे हाला। गोर शिकवाडीर गरज जाळो बकरा रे खला। चालो मळावा रे गोर। वा रे भाई वा। मार गोर भेन भाईयो। हा? गोरूर हाल जाणे सारू। वा रे वा वा। आपण काई हालत छ? काई रे? कहा छ? हा? काई करणू गरजेर छ? जाणे सारू, ठेराय सारू, सातो सात मान हाक अधिकार बळे सारू। हा। काई करणू लागे वाळो छ? वा रे वा। जना गोर शिकवाडीर गरज काई छ? हा। ई जाणा, ओप खल करा। हा। कुळीर हे धेनेम लेन काई वाते ठेरायच वाते।